बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंदा, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के दर्शन मैं भागी। गुरु के दर्शन बेख बेख जीवा, गुरु के चरण धोई पीवा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु बिना नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। गुरु बिना नहीं कोई दूजा, हर पल करूं मैं गुरु की पूजा। मेरी पूजा गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल सुरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। ऐसे गुरु के बल बल जाइए, आपूं तप होवे तारे। ऐसे गुरु के बल बल जाइए, आपूं तप होवे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु की जान नहीं कोई ठौरे। गुरु की शरण रहो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौरे। गुरु पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। तो मैं महाराज से प्रार्थना करती हूँ, गुरु महाराज से, कि इन्होंने हमको सुनाई थी करमे की बाई की कथा। तो अब महाराज जी, जैसा भी इनको अच्छा लगेगा, लेकिन मेरी प्रार्थना है, सारी संगत कहते कि वो कथा हमने पूरी सुननी है, तो महाराज जी, इनको जब भी बीच में टाइम लगे तो करमे की बाई की कथा महाराज जी खुद पूरी करेंगे, क्योंकि इन्होंने बड़े अच्छे ढंग से सुनानी है। तो बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। लक्ष्मी नारायण भगवान की जय। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। किसने? सतगुरु ने। बड़ी मेहरबानी है, अपने हृदय से गुरु महाराज को सब धन्यवाद देना और भगवान से प्रार्थना करना कि ऐसे गुरु महाराज हमको मिले हैं, ऐसे गुरु महाराज की शरण में हम आए हैं। आपका बड़ा बड़ा धन्यवाद। तो सारे गाएंगे मेरे साथ में कि गुरु महाराज ने हमको अपना बनाया। आज हम इस पवित्र स्थान में गंगा मैया के चरणों में बैठ करके सत्संग सुन रहे हैं, गंगा स्नान कर रहे हैं। सारे गाएंगे मेरे साथ। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। आपने अपना बना, मीठी मीठी ताली, मेहरबानी आपकी। आपने अपना बनाया, मेहरबानी आप। अपने चरणों से लगाया, मेहरबानी आपकी। अपने चरणों से लगाया, मेहरबानी आपकी। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। आपने अपना बनाया, मेहरबानी आपकी। भूलेंगे ना हम कभी भी तेरे एहसान को, पतझड़ से पावन बनाया, मेहरबानी आपकी। पतझड़ से पावन बनाया, मेहरबानी आपकी। आपने अपना बनाया, मेहरबानी। उमापति महादेव की जय। बोलिए सच्चे दरबार की जय, सतगुरु भगवान की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। दिक्खो, बड़े अच्छे साढ़े कर्म न कि जे सानू गंगा किनारे बैठ के गुरु महाराज जी दे प्रवचन सुनने दा मौका लग्गेआ। अस लोक बड़े किस्मत आह्ले आं, केई जन्मां दे पुन्न मिले, फिर जाइयै सानू एह् मौका मिलेआ और ऐसा संत साढ़ी जिंदगी च आया, निर्मल सुभाऽ आह्ले, सारें कन्नै प्रेम करने आह्ले। सारें ने बड़े प्रेम नाल बोलना ऐ। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। चल उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। नैना मेरे छम छम रोए। नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल विच होए। आस मिलन दी दिल विच होए। चल चलिया मेरे सतगुरु बाझ न तेरा। लोकां वांगू तन चढ़िया मेरे सतगुरु बाझ न तेरा। महाराज जी दे चरणों दे विच जरा खड़े होके हाजरी लानी तो खुशी होंदी कि साढ़े गुरु महाराज इन्ना अच्छा कर्म करा दे न, जिदे कन्नै उ'नें आप ते तरना, नाल सानू भी तारी ओड़ना, है ना? ओ चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। नैना मेरे छम छम रोए। नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल विच होए। आस दिल विच होए। लोकां भामें, लोकां भामें चन्न चढ़ेगा, मेरे सतगुरु बाझ न तेरा। लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ न तेरा। चल मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। मना उत्थे चलिए, जित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। राम जी नू पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। राम जी नू पुछदी फिरां, कित्थे रैंह्दे न सतगुरु मेरे। राम जी ने सच दस्सेआ, आले जन्मे करनी लाए फेरे। राम जी ने सच दस्सेआ, आले जन्मे अरनिये लाया डेरे। नैना मेरे छम छम रोए। नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल विच होए। आस मिलन दी दिल विच होए। जेकर दिल दे विच मिलने दी आस होए, ते इंसान पहुंच जांदा ऐ। मेरा आने दा कोई चांस नहीं, पता नहीं कितना मेरे ते किरपा कर दित्ती कि मैनू घरों इजाजत मिल गई कि तू चले जा। ओ नैना मेरे छम छम रोए, नैना मेरे छम छम रोए। आस मिलन दी दिल विच होए। आस मिलन दी दिल विच होए। लोकां भामें चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु बाझ न मेरा। पापां में चन्न चढ़ेआ, मैं सतगुरु पाया। लोकां भावें चन्न चढ़िया, मैं सतगुरु बाझ तेरा। पापां में चन्न चढ़ेआ, मेरे सतगुरु मेरा। लोकां भावें चन्न चढ़िया, मेरे सतगुरु बाझ तेरा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। नारायण। ज्ञानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। बंसी भभूषित करानाभ नीर धावा। पीताम्बराधरुण बिंबफलाधरोष्ठगा। पूर्णांगो सुंदर मुखा। द्राविन्द नेत्रा। कृष्ण परम तत्व किमपि हम न जाने। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। मुझ पापी को तारो राम। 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 देर न लाओ सीताराम। देर न लाओ सीताराम। जल्दी आओ हे भगवान। जल्दी आओ। जय जय राम। सीताराम सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम सीताराम। बोलो राम बोलो सीताराम। राधे श्याम राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम राधे श्याम। राधे श्याम बोलो। श्री राम जय राम जय जय राम। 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 गोपी बोलो राधे श्याम। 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 गोपियाँ बोलो राधे श्याम। कृष्ण मुरारी राधे श्याम। गंगा किनारे राधे श्याम। जमुना किनारे राधे श्याम। हर की पौड़ी राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। ग्वालियाँ बोलो राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। श्याम मुरारी ओ राधे श्याम। नंद के लाला ओ राधे श्याम। नंद के लाला ओ राधे श्याम। यशोदा जगदैया ओ राधे श्याम। मीरा के गिरध ओ राधे श्याम। गोपाला ओ राधे श्याम। मीरा के गिरध ओ राधे श्याम। बिलबिके रामा राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। राधे श्याम। राधे श्याम। राधे बोलो राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। ग्वाले भी बोलो राधे श्याम। श्याम मुरारी राधे श्याम। कृष्ण मुरारी राधे श्याम। नंद के लाला राधे श्याम। यशोदा मैया ओ राधे श्याम। राधे श्याम। देवकी लाला राधे श्याम। मुरली वाला राधे श्याम। मुरली वाला राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। गोपियाँ बोलो राधे श्याम। श्री वृंदावन बिहारी लाल की जय। सर्व संतों की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, सब तो पहले वेद व्यास गी प्रणाम, गुरुदेव गी, जिंदी ये व्यासपीठ है। सतगुरुदेव गी प्रणाम, त्रिपथी गंगा देवी को प्रणाम, जिदे घाट पर बेहियै, जिदे चरणें च बेहियै अस सारे उस परम पिता परमात्मा दे नाम दा सिमरन कीर्तन करा दे आं। गंगा मैया ज्ञान स्वरूप ऐ। गंगा दे किनारे मूर्ख कोलू मूर्ख बंदे बी ज्ञान होई जंदे, क्योंकि गंगा साक्षात नारायण। असें सपने च बी नेईं सोचे दा कि इस गंगा दे किनारे बेहियै अस कथा गागे, सुनगे, सोचे दा बी नेईं। पर गंगा मां ने किन्नी कृपा कीती, केड्डी दूरा असेंगी बुलाइयै ते साढ़े पाप धोने लेई सानू इत्थै सद्दी लेआ, बुलाई लेआ मां ने, गंगा मां ने। बोलो गंगा मैया की जय। सोची दी एह् गल्ल असें कदें कि इस गंगा दे किनारे बेहियै अस ऐसे पुन्न करगे? सोचे दा? नेईं सोचे दा। पर स्हेई होंदा ऐ कि मुरली आह्ले दी किरपा ऐ साढ़े सारें उप्पर, तां गै उ'नें चुनी चुनियै दाने इत्थै पजाए न। नेईं ते इस घोर कलयुग दे विच हर बंदा इन्ना व्यस्त होई चुके दा ऐ, इन्ना व्यस्त होई चुके दा ऐ कि जिसी पुच्छो, उ'ऐ आखदा, "मिगी मरने दा टैम आंदा।" पर सानू परमात्मा ने 9 दिन देई ओड़े इस गंगा दे किनारे। कल दो कुड़ियां बचारियां पुच्छा दा हा, महां, "केह् स्हाब दा मजा आया?" आखा दियां, "महाराज, हून कदें इत्थै गै रौह्चै ते तां।" ते मन मेरा बी करा दा कि कदें इत्थै गै टिकट लभदे रौह्न, इ'यै नेहा जीवन लब्भी जाए ते होर केह् चाहिदा महाराज? किन्ना मजा ऐ। में आखेआ, मेरे दिला दी बुद्धि लेई तुस। हर बंदा इस घरा दे दुखें कोलों परेशान ऐ महाराज। हर बंदा शांति गी चाहदा कि मिगी अंदर दी शांति मिले। परमात्मा दा नाम इस रूह दी खुराक ऐ। जिसलै अस परमात्मा दा नाम सुनने आं, पुन्न करने आं, ते रूह साढ़ी गदगद होंदी, प्रसन्न होंदी, आनंदमय होंदी। ते जिसलै अस कोई भैड़ा कर्म, कोई बुरा कर्म करने आं, ते रूह साढ़ी सानू निक्खरदी, डांटदी, नफरत करदी साढ़े कन्नै। एह् अस सारे पुन्न करा दे आं। पुन्न ते खैर साढ़े कोल बनदा नहीं, पर फिर भी अस आखने आं, "हे गंगा मां, कलयुगी जीव आं, खट्टी लैयां सानू, तेरा सुभाऽ खट्टना, खट्टियै रक्खेआं।" जियां तू द्रौपदी गी खट्टेआ हा, इयां सानू भी खट्टी ओड़ेआ परमात्मा। तो बड़ा ही आनंद, मजा बज्झे दा महाराज। इन्ना मजा कि जिदी कोई एह् जीभ तारीफ नहीं करी सकदी। छड़ा मिगी गै आवा दा जां तुसें बी? पैह्ले दस्सो भाई। बिच गै बेचारे ताड़ियां नहीं मारा दे, उ'नें नहीं आवा दा। हून लग्गा पता भी वाकई आवा दा। स्हेई मैह्ने च घरा दे कंडे सारें गी त्रुट्टी ओड़े दे। इत्थै थोड़े जेह् बचे दे अस। गंगा मां दे तेज कन्नै बचे दे आं, नंद बज्झे दा ऐ। तो आओ, अज्ज गंगा मां दा प्रसंग आई गेआ अग्गें। पद्म पुराण दा ध्रोइयै सुनना तुसें। राती कंठ बी बड़ा मजा आया। इक है जन्ने बड़े बारी ही, कल्ले कल्ले जंदे हे, कोई मजा थोड़ी औंदा। संग कन्नै जाना। तां भगवान ने आखेआ, जिसलै बंदा तरदा, संग कन्नै तरदा। संग। प्रथम भगति संतन कर संग। जिसलै बी बंदा तरदा, संग कन्नै। पैह्ले बी गेदे हे, पर ओह् मजा निं आया जेह्ड़ा मजा राती आया मां सती और शिव जी दे चरणें च बैठे। दिनों दिन मजा बधा, दिनों दिन मजा बधा। अज्ज इन्ना शुक्र कर कि उत्थै दुकानां बंद होई गेइयां। जे दुकानां खु'ल्लियां होंदियां ते फिर 1 बजे सिर्फ कुत्थूं तुप्पने हे। बड़ी मौज बज्जी। बड़ा मजा आवा दा, बड़ा आनंद आवा दा। उस आनंद दा वर्णन नहीं करी सका दी जी। मिगी भी आवा दा, शायद तुसें भी आवा दा। आत्मा ते सारें दी इक्को ऐ। पर मैं अज्ज इ'यां सोचा दा हा, महा गंगा मैया, जे तेरे आशीर्वाद कन्नै साढ़ी एह्कड़ी यात्रा, एह्कड़ा जग सफल होई गेआ, अगला जग असें उज्जैन करना ऐ। मानसिक उज्जैन दी जेह्ड़ी ऐ, ओह् सप्तपुरियें च इक पुरी ऐ। इत्थै गंगा, उत्थै शिप्रा नदी, महाकाल दी नगरी, जित्थै महाकाल ज्योतिर्लिंग ऐ। इ'यां बी अज्ज ध्यान च आवा दा हा, केह्ड़े तीर्थ पर अगली त्यारी करचै, पर अजें बी साला गी कुतै इक इ'यां थोड़े करना होंदा। अजें तुसें साल भर मुगनी च 10-10 रपेऽ पाने न। मैं गुजरात दे विच पैह्ले भी सोचा दा हा द्वारका, में आखेआ नेईं, पैह्ले उज्जैन जा। तो द्वारका दे लोक पता केह् करदे? जेह्ड़े गुजरात दे लोक, मैं गेदा हा द्वारका सोमनाथ, ते उत्थै ड्राइवर जेह्ड़ा, मैं ओह्दे कन्नै बैठे दा हा, मैं गड्डी कीती दी ही, दर्शन करा दा हा, ते मैं उसी पुच्छा दा हा, आखा दे, "अस केह् करने आं, 200-200 रपेआ, 500-500 रपेआ जमा करदे रौह्ने आं साल भर। जिसलै ओह् कोई 20-30 ज्हार रपेआ होई जंदा, ते फिर उस 20-30 ज्हार कन्नै अस सारे यात्रा करने आं। जम्मू तक जन्ने आं वैष्णो माता।" हून उं'दे कोलू जाच सिक्खी, अस बी इ'यां गै करा करचै। ओह् 100-200 रक्खी ओड़ा करचै, कट्ठे निं निकलदे ऐ। जिसलै कोई 10, 15, 20 ज्हार होआ, चुप करियै कुतै कथा रक्खी ओड़ी, कुतै जगन्नाथपुरी समुंदर दे कंढे। कथा दा एह् मतलब कि ब्हाने कन्नै बंदा 7 दिन उत्थै बेही लैंदा। कन्नै निक्की निक्कियें जगह उत्थूं दे तीर्थ दिक्खी लैंदे। तीर्थें दी महिमा दे बारे च संतें गी गै पता होंदा। तां करियै आखदे, संत कन्नै तीर्थ करने दा करोड़ गुणा फल ज्यादा होंदा। इ'यां सानूं केह् पता लगदा? तो आओ, गंगा दी महिमा पैह्ले शुरू करचै। साढ़े महंत जी आई गे, रत्नो देवी जी। आओ महाराज। जय। इस आश्रम दे गुरुएं दी कृपा कन्नै गुरु लोक इ'नेंगी सेवा सौंपी गेदे न आश्रम दी। साढ़ी रत्नो देवी जी, एह् बी साढ़े घरा दे मैंबर बनी गे न। दिक्खो, सादा जीवन ऐ, सिंपल जीवन ऐ, महापुरुषें दा चोला ऐ, ब्रह्मचारी न और टीचर दी नौकरी भी कीती दी। आओ, गंगा दी महिमा शुरू करचै। तुसें बिल्कुल ध्रोइयै सुननी, इक इक अक्खर भी सुनना। कथा पद्म पुराण, उसदी कथा। साढ़े किन्ने पुराण न? 18। किन्ने? 18। एह् कु'न लिखे दे? वेद व्यास। कोई पुच्छी ओड़े, सानूं सनातनियें लोकें गी अपने धर्म दे बारे च जानकारी होनी चाहिदी। 18 पुराण कु'न लिखे दे? वेद व्यास। लिखे कुत्थै? इस्सा गंगा दे किनारे, सरस्वती नदी जित्थूं निकली दी ऐ बद्रीनाथ कोल उप्पर, इ'यै रोड गेआ माना ग्रां, उत्थै बेहियै लिखे। गंगा जेह्ड़ी ऐ ना, बंदे गी सिद्ध करी ओड़दी ऐ महाराज। गंगा दे किनारे बंदा इक म्हीना बास करी ओड़े, सिद्ध पुरुष बनी जाए। ऐसा शास्त्रें च लिखे दा। ते गंगा दे किनारे जेह्ड़ा कोई साढ़ा तिल फुल अर्पण होआ दा जां कोई पुन्न मासा होआ दा, ओह्दी रीस गै कोई नहीं, ओह्दी तारीफ गै कोई नहीं। जिसले एह् हाल बना दे हे ना, एह् जेह्दे च बैठे दे आं, ते मैं आखी हा, महां, जिसले हाल त्यार होग ते उद्घाटन मैं करना। क्यों सैली? आखेआ नहीं आखेआ? खड़ा होइयै दस। अजे हाल दी त्यारी होआ दी ही ते मैं आखी हा ना, महां, इस हाल दा उद्घाटन जेह्ड़ा इस कथा दा, ओह् मेरे द्वारा होना। ते अज्ज पैह्ली कथा जेह्ड़ी ऐ, ओह् थुआड़े द्वारा गै होआ दी। अग्गूं बारी आखा दे, हाल गी झिलमिल झिलमिल करी लेई पौना। तो बड़ी सुंदर गल्ल ऐ। एह् प्रसंग कोह्दा ऐ? पार्वती और शंकर भगवान। पार्वती माता पुच्छा दी ऐ गंगा दे बारे च, और शिव जी महाराज पार्वती गी गंगा दी महिमा सना दे। आओ, तुस भी सुनो, शिव जी ने केह् सनाया हा गंगा दे बारे च पार्वती। पद्म पुराण, पेज नंबर 742, पेज नंबर 742, पद्म पुराण की कथा है। श्री गंगा जी की महिमा, जित्थे तुस आए दे हो स्नान करा दे हो। जियां जियां दिन मुक्का दे न, मन दुखी होआ दा। घरा दे कंडे फिर चुभना शुरू होई गे। घर भला कंडे दी सेज ते नहीं है? सेज भी है महाराज। ये गंगा दा किनारा फुल्लें दी सेज, तां इत्थे मजा आवा दा। फुल्लें दी सेज च इक ते सुगंध होंदी, दूआ मजा आंदा। ते घर ऐ कंडे दी सेज, त्रुट्टी त्रुट्टियै रक्खे। सुनो हून, महादेव, पार्वती बोली, हे प्रभु, श्री गंगा जी के महात्म्य का वर्णन कीजिए। घ्रिस्त दिक्खी ते शिव जी दी ते पार्वती दी महाराज, जित्थे नित रोज कथा होंदी। पार्वती जिसले तपस्या करा दी ही ना, ते सत्त ऋषि आए, आखन लगे, "पार्वती, तू कैह्दे लेई तपस्या करा दी?" आखन लगी, "शिव जी गी पाने वास्तै।" 7 साल दी ही जिसले तपस्या करनी शुरू। 3000 साल बीती ते ऋषि परीक्षा लैन भेजे शिव जी ने, पुच्छो भला ऋषि पुछदे, "कैह्दे लेई तपस्या करा दे?" आखा दे, "शिव जी गी पाने लेई।" ऋषि ने आखेआ, "शिव जी कन्नै कोई ब्याह करदा? पैह्ले जन्म बिच ते उन्न घर आह्ली मारी ओड़ी ही। जेह्दे कोलू पत्नी दुखी होई, आत्महत्या करियै मरी गेई, ओह्दे कन्नै ब्याह करना?" फिर ओह् इ'यां बामरा होए दा फिरदा रौंह्दा मड़ियें मसानें च। फिर सप्प गला च पाए दे, सप्प ओह्दे आभूषण, चिता दी भस्म मली रखदा, ओह्दे कन्नै ब्याह करना? मतलब ऋषि ओह्दी परीक्षा लै दे। धन्य है पार्वती दी तपस्या महाराज। प्रणाम है माता पार्वती। माता पार्वती दे आशीर्वाद बगैरा कोई पार नहीं होई सकदा। उ'ऐ पार लांदी है बंदे। फिर उ'नें आखेआ, "तेरा ब्याह विष्णु कन्नै कराने आं, बैकुंठ च, जित्थै लक्ष्मी बसदी ऐ, नजारे गै नजारे, उत्थै ब्होइयै तूं केह् करना, जेह्दा घर घराट नहीं?" तो पार्वती ने, जिसलै शिव जी दी निंदेआ करा दे हे ना ऋषि, ते पार्वती ने कन्नें च औंगलां देई दित्तियां। भगत होवे बंदा गुरु दा ते इ'यै लेहा होवे, रब दा भगत होवे ते इ'यै लेहा होवे। पार्वती ने कन्नें च औंगलां देई लेइयां ते केह् आखन लगी, "जे तुस ब्राह्मण नेईं ना होंदे ते थुआड़ी जीभ खिच्ची ओड़दी, ते तुस ब्राह्मण हो, ब्राह्मण पूजनीय होंदे।" ऋषियो, तुस जिस कम्मा गी आए दे ओ, अपने कम्म करो जाइयै। मिगी कदें करोड़ जन्म भी तपस्या करने पवे, करोड़ जन्म भी दोबारा लैना पवे, ब्याह करङ ते शंकर भगवान कन्नै करङ, भावें ओह्दे च लक्खां अवगुण हो, लक्खां। किन्ना दृढ़ विश्वास, किन्ना दृढ़ विश्वास। एह्दे बारे च गै रामायण आखदी ऐ, मंत्र जाप दृढ़ विश्वासा ते पांचम भजन वेद प्रकाशा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, राम ही केवल प्रेम प्यारा, जान मिले कोई जाननहारा। जान मिले कोई जाननहारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। लाल की जय। तो माता पार्वती ने जिसलै ये गल्ल आखी, मुझे लाख जन्म लेना पड़े, मैं वरूंगी तो शंकर भगवान। को बरूंगी। बेशक ओह् सप्पें दे हार पाइयै फिरदा ऐ, बेशक ओह् चिता दी सुआह् मलियै फिरदा ऐ, बेशक ओह्दे कोल कोई घर कोठा मकान नेईं, मेरे हिरदे च शिव गै बस्से दा, होर कोई नेईं बस्सी सकदा। ऋषियें बी प्रणाम कीती, सत्ते ऋषियें हत्थ जोड़ियै प्रणाम कीती, "धन्य है जग जननी, तू वाकया जग जननी माता, तू दुनिया गी प्रेरणा देने लेई तप करा कर। तेरे जैसी कौन होनी? तेरे जैसा कोई नहीं सकता।" दृढ़ विश्वास। ते भगवान भी आखदे, "जिसी दृढ़ विश्वास है, उसी मिलना भी।" मंत्र जाप दृढ़ विश्वास, पांचमी वचन वेद प्रकाश। केह् आखेआ जी? माता पार्वती बोली, "हे भोले बाबा, मुझे श्री गंगा जी के महात्म्य का वर्णन सुनाइए।" मिगी गंगा दी महिमा सनाओ, एह् जेह्ड़ी थुआड़ी जटें च ऐ, एह् जेह्ड़ी हरिद्वार बगा दी गंगा, केह्, कौन? बड़ा सुंदर प्रश्न पद्म पुराण दा। शिव जी दा ते पार्वती दा प्रसंग चलना लगा। जिसे सुनकर सभी ऋषि मुनि संसार से विरक्त हो जाते हैं। नारायण। महादेव जी बोले, श्री महादेव जी ने कहा, "हे देवी, धन्य है तू, धन्य है तेरे माता पिता, धन्य है तेरा वंश, धन्य है तेरा कुल, जिस कुला च तू पैदा होई दी है, जिन्न इन्ना सुंदर प्रश्न कीता है गंगा दे बारे च।" माता पार्वती शिव जी कन्नै कोई घर गृहस्थी दे प्रश्न थोड़े करदी, ते प्रश्न करदी जेह्दे बिच कथा निकलदी ही भगवान, कथा कल्याण। तो शंकर बाबा कहते, "हे देवी, मैं तुगी ओह् प्रसंग सनाना, जेह्ड़ा प्रसंग भीष्म पितामह ने धर्मराज युधिष्ठिर गी सनाया।" बाणे दी सेज उप्पर जिसलै भीष्म पितामह लेटे दे हे, ते पंज पांडव कृष्ण दे कन्नै गे, हत्थ जोड़ियै आखन लगे, "पितामह, तुस शरीर छोड़ा दे ओ, जंदे जंदे कोई ऐसा ज्ञान देई जाओ।" ते भीष्म पितामह गंगा जी दा पुत्र, स्हाब ला लो, इस गंगा दा पुत्र भीष्म पितामह। अग्गू प्रसंग चलेआ भीष्म पितामह और युधिष्ठिर। भीष्म पितामह जी ने कहा, "हे धर्मराज, जिनके बीच नदियों में श्रेष्ठ त्रिपथी गंगा, त्रिपथ गंगा जी सदा बहती रहती है, वह ही देश, वह ही जनपद, वह ही पर्वत और वह ही आश्रम परम पवित्र है।" भीष्म पितामह ने आख्या, "ए धर्मराज, जित्थे गंगा बगदी ऐ, ओदे आले दुआले जेह्ड़े पर्वत, जेह्ड़े मकान, जनपद, शैह्र, ग्रां, जिन्ने भी उस गंगा दे किनारे शैह्र, ग्रां, पर्वत बसदे न, आश्रम बसदे न, वो परम पवित्र, परम पवित्र न। जि'यां अस इत्थै बैठे दे आं, गंगा दी हवा कन्नै तरी जंदा, स्वर्ग चली जंदा बंदा। गंगा दी लैह्रें च जेह्ड़ी हवा निकलदी ऐ, ओह् कुसै गी स्पर्श करी जाए ते ओह् बी स्वर्ग गी जंदा। जीव गंगा जी का सेवन करके जिस गति को प्राप्त करता है, उसे तपस्या, ब्रह्मचर्य, यज्ञ अथवा त्याग से भी नहीं पा सकता। शिव जी आखा दे, पार्वती, यज्ञ करिए, तप करिए, ब्रह्मचर्य कन्नै, यज्ञ कन्नै, तपस्या कन्नै, त्याग कन्नै जेह्ड़ा फल नेईं मिलदा, ओह् फल गंगा दे दर्शन करने कन्नै मिली जंदा ऐ। गंगा दे स्नान करने कन्नै मिली जंदा ऐ। शिव जी आखा दे पार्वती, जो फल यज्ञों से नहीं मिलता, तपों से नहीं मिलता, त्याग से नहीं मिलता, ब्रह्मचर्य से नहीं मिलता, वो फल गंगा स्नान करने से मिल जाता है। बोलो गंगा मैया। गंगा स्नान कोई मामूली जिहा स्नान नहीं है। गंगा स्नान स्वर्ग गी लेने आह्ला। दिक्खो, सुनेओ ध्रोइयै कथा गंगा दी। एह् शिव जी ने सना दे पार्वती ते भीष्म पितामह धर्मराज गी सना दे। अपने मन को संयम में रखने वाले पुरुष को गंगा जी के जल में स्नान करने से जो संतोष होता है, वह 100 यज्ञों के अनुष्ठान से भी नहीं हो सकता। आखा दा, जेह्ड़ा मनुक्ख मन गी बस करी लै, मन उप्पर थोड़ा जेहा नियंत्रण रखना, मन कन्नै गंदे विचार गंगा दे किनारे नहीं सोचने, गंगा दे किनारे उच्चे विचार रखने। आखा, जेह्ड़ा मन कन्नै, पवित्र मन कन्नै गंगा दे किनारे, जेह्ड़ा पवित्र मन कन्नै गंगा जी के जल में स्नान करने से जो संतोष होता है, वह 100 यज्ञों के अनुष्ठान से भी नहीं हो सकता। 100 यज्ञ करने दा जेह्ड़ा फल मिलदा ऐ, ओह् गंगा दे स्नान करने कन्नै मिली जंदा ऐ। बोलो गंगा मैया की जय। पर मन पर थोड़ा जेहा मन पवित्र होए। जे गेदे आ स्नान करन, ख्याल एह् ऐ भी ओह्दे बोझे च पैसे खर्चे ते फिर ओह् मन दी गल्ल करदा। मन गी काबू करियै जेह्ड़ा स्नान करदा, उसी 100 यज्ञें दा स्नान मिलदा ऐ। जेह्ड़ा गंगा दा स्नान करदा, 100 यज्ञ करने दा उसी फल प्राप्त होंदा ऐ। क्या शंकर भगवान सना दे न पार्वती गी? शिव जी सना दे न। जैसे सूरज उदय काल में तीव्र अंधकार का नाश करके तेज से उद्भासित हो उठता है, उसी प्रकार गंगा जी के जल में डुबकी लगाने वाला मनुष्य पापों का नाश करके पुण्य से प्रकाशमान होने लगता है। बोलो गंगा मैया की जय। आहा, बड़ी सुंदर गल्ल कीती भगवान। शिव जी आखा दे, पार्वती, जियां सवेरे सूरज चढ़दा ना, ते न्हेरे दा पता नहीं लगदा कुद्धर नट्ठी जंदा। न्हेरे गी नठाने थोड़े पौंदे, ते सूरज चढ़ने दी सराहत, ते न्हेरा नठदे पता नहीं लगदा कुद्धरे नट्ठी जंदा। शिव जी आखा दे, पार्वती, जियां सूरज चढ़े ते न्हेरे दा पता नहीं लगदा कुद्धरे नट्ठी जंदा, इयां गै गंगा जी के जल में डुबकी लगाने वाला मनुष्य पापों का नाश करके पुण्य से प्रकाशमान हो जाता है। जि'यां सूरज चढ़े ते न्हेरा खत्म, आखा दा इ'यां जिसलै गंगा च चलोबी मारदा, गंगा च डुबकी लगांदा, ते पाप ओह्दे खत्म होई जंदे ते पुण्य दा ओह्दे ढेर लग्गी जंदा, पुण्य दा ढेर लग्गी जंदा। फिर पुन्न केह् करदे? पुन्न बंदे दे होन ते केह् करदे? पुन्न होन ते बंदे गी इ'यै लेई जगह औने दा मौका दिंदे। एह् पुन्न कन्नै आए ओ तुस। पाप होंदे ते फिर इत्थै नहीं आई सकदे। पुन्न बंदे गी ऐसी जगह उप्पर लेई जंदे। पुन्न बंदे कोलों अच्छे कम्म करवांदे, पाप बंदे गी अच्छे कम्म कोलों दूर करी ओड़दे। तां आखा दे कि गंगा च जि'यां मनुक्ख डुबकी लांदा ऐ, पाप ते ओह्दे नस्सी जंदे न, जि'यां न्हेरा नस्सी जंदा सूरज चढ़ने कन्नै, पर पुण्य दा ढेर लग्गी जंदा ओह्दा। गंगा च चलोबी मारने। बोलो गंगा। ते तुस दो दो टैम न्हा दे। हाय हाय, किन्ना मजा, किन्ना मजा। बल्ला, बल्ला, बल्ला। उसी प्रकार गंगा जी के जल में डुबकी लगाने वाला मनुष्य पापों का नाश करके पुण्य से प्रकाशमान होने लगता है। जि'यां चलोबी मारदा ऐ, पाप गंगा मां ओह्दे लेई लैंदी ऐ। जि'यां ओह् गंगा बिच बड़दा ना, ते गंगा ओह्दे पाप लेई लैंदी ते पुन्न दिंदी उसी। गंगा पुन्न दिंदी। फिर अग्गें सुनो केह् आखा दे। शिव जी आखा दे, "हे उमा, हे पार्वती, जैसे आग का संयोग पाकर रूई का ढेर जल जाता है, उसी प्रकार गंगा जी का स्नान मनुष्य के सारे पापों को दूर कर देता है।" शिव जी आखा दे, पार्वती, जि'यां अग्ग, बड़ा बड्डा रूआं दा प्हाड़ होवे, अग्गा दी तीली लाओ ते मिंट च सुआह करी ओड़दी, फूकी ओड़दी, इ'यां गै गंगा दा स्नान जिड्डे मर्जी पापें दा ढेर कुसा दा लग्गे दा होवे, ओह् फूकियै ते सुआह करी ओड़दी। गंगा जल थोड़े, गंगा पानी थोड़े, गंगा पापें गी नचोड़ियै कड्ढी लै दी ऐ थुआढ़े अंदर। पाप खिच्ची लै दे। जिसलै गंगा च बड़दे ते थुआढ़े रोम रोम च पाप खिच्चा दी होंदी, पर खिचदी ओह्दी ऐ जेह्दी नीयत साफ ऐ। खोटी नीयत आह्ला होर गंदा होइयै जंदा। में पैह्लें तुसेंगी सनाया, इत्थै पाप बी होई जाए, ओह् बी निं कुतै धुचना, ओह् कुतै निं मुक्कना, ओह् जेह्ड़ा इत्थै पाप होआ। इत्थै सावधान रौह्ना। गंगा दे कनारे जेह्ड़ी तुस कथा सुननी ऐ, कथा थुआढ़ी इक इतिहास बनी जानी। 1 करोड़ कथा दे बराबर होई जानी जेह्ड़ी इत्थै कथा सुननी तुसें। फिर क्या आखा दे, जो मनुष्य सूरज की किरणों से तपे हुए गंगा जल का पान करता है, वह सब रोगों से मुक्त हो जाता है। शिव आखा दे, पार्वती, साढ़े पाप जो भी धोंदी, कोई गंगा जल पी ओड़े, ओह्दे रोग भी धोई ओड़दी, रोग भी खत्म करी ओड़दी। गंगा जल दा पान करने कन्नै रोग खत्म होंदे, बमारियां भी खत्म होंदियां, कलेश भी दूर होंदे। जो पुरुष एक पैर से खड़ा होकर 1000 चंद्रायन व्रतों का अनुष्ठान करता है और जो केवल गंगा जी के जल में डुबकी लगाता है, इन दोनों में डुबकी लगाने वाला मनुष्य ही श्रेष्ठ है। बोलो गंगा मैया। बड़ी सुंदर गल्ल ऐ। एह् गल्ल सुनियै, हाँ। जो पुरुष एक पैर से खड़ा होकर 1000 चंद्रायन, आखा दा कोई बंदा इक पैरा पर खड़े होइयै 1000 चंद्रायन व्रत करे। चंद्रायन व्रत जानदे हो तुसी? आखो, हत्थ खड़े करो जिसी जिसी पता ऐ चंद्रायन व्रत। ते फिर तुसेंगी कथा गै समझ औनी। इ'यां गै मुंडी ल्हाई जा दे आ। आखा दा जेह्ड़ा इक पैरा पर खड़ा होइयै 1000 चंद्रायन व्रत करने दा जेह्ड़ा फल ऐ, ओह् कदें गंगा च डुबकी लाने कन्नै मिली जंदा ऐ। चंद्रायन व्रत दा पता नहीं? चंद्रायन व्रत होंदा जि'यां मस्सेआ ऐ, ते मस्सेआ दे बाद च आई जानी प्रतिपदा, पैह्ली तिथि, फिर द्वितीया, तृतीया। चंद्रायन व्रत इ'यां होंदा, प्रतिपदा गी इक ग्राह रुट्टी खानी, द्वितीया गी दो ग्राह रुट्टी खानी, तृतीया गी त्रै ग्राह रुट्टी खानी, चौथी गी चार ग्राह रुट्टी खानी, पुन्नेआ ध्याड़ी 15 ग्राह रुट्टी खानी। आखा दा जिस बंदे ने 1000 चंद्रायन कीते दा होवे, जिन्ना फल उसी मिलदा ऐ, इन्ना फल हे पार्वती गंगा च डुबकी लाने कन्नै मिली जंदा। बोलो गंगा मैया। पर मता चिर नहीं गंगा च न्हा करो, बीपी लो होई जंदी। एह् बी है, सुना दे हो ना? मतलब, एह् बी दस्सेआ कि गंगा बिच इक दो गै डुबकी लानी। तुस मता चिर गंगा च रौह्गे हो ना, बाहर निकलगे, यकदम तुस बेहोश होई जाओ, थुआढ़ा बीपी लो होई जाग। नेईं ते चैक करी लैओ। मत उत्थै इ'यां होर जाइयै फाह् बनाओ। स्हेई इ'यां निं आखा, उत्थूं चुक्कियै नंगे लेना कि'यां तुसें गी अग्गें पिच्छें? गिल्ले कपड़े आह्ले चुक्कियै कुत्थै लेगे फिर? ज्यादा बी नेईं, केइयें गी बैह्म होंदा, ओह् 100-100 चरोगियां मारदे, इक इक राम राम, राम राम दो, राम राम त्रै, राम राम चार, हैं? बस। महाराज जी, बीपी लो होई जंदे। इक अद्धी चरोगी मारनी ते मत्था टेकी ओड़ना। और बीपी लो होई जंदा, फिर बंदा इ'यां बेहोश होई जंदा। में सच्च ही आखा दा तुसेंगी, नेईं ते करियै दिक्खी लैओ, पर उत्थै बाद च फाह् निं बनाएओ। फिर सुनो। फिर अग्गें केह् आखा दे? शिव जी महाराज आखा दे, बड़ियां शैल गल्लां न एह्। शिव जी पार्वती गी गंगा दी महिमा न सना दे पद्म पुराण में। आखा दे, इन दोनों में डुबकी लगाने वाला मनुष्य ही श्रेष्ठ है। व्रतें कोलों अगर ओह् गंगा न्हाई लैंदा ऐ, ते श्रेष्ठ ऐ। फाके कट्टने कोलों गंगा स्नान करी लैंदा ऐ, ते श्रेष्ठ ऐ। फिर अग्गें दिक्खो केह् आखा दे न। जो 10,000 वर्षों तक नीचे सिर करके लटका रहता है, उसकी अपेक्षा भी वही मनुष्य श्रेष्ठ है जो एक मास भी गंगा जल का सेवन कर लेता है। बोलो गंगा मैया। आखा दा कोई सिर ख'ल्ल, शिव जी आखा दा सिर ख'ल्ल करियै ते लत्तां उप्पर बन्नी ओड़े ते 10,000 साल तपस्या करना कन्नै जेह्ड़ा फल मिलदा ऐ, उसी इक म्हीना गंगा दा जल पीने कन्नै लब्भी जंदा ऐ। अज्ज कुदरती एह् प्रसंग लब्भी जंदी ऐ, कुदरती अग्गें आई जंदी ऐ। इ'यां कताब खोह्ल्ली ते अग्गें आई गेई एह् प्रसंग। इन्ने दिनें दा तुप्पा दा हा, नेईं लब्भा। और एह् पुराण उप्परा सना दा, इसी कोई चैलेंज नहीं करी सकदा, इसी कोई एह् गल्ल नहीं आखी सकदा कि झूठ मारा दा, क्योंकि पुराण है, ग्रंथ है कि। और शिव जी दा संवाद चला दा पार्वती कन्नै, भीष्म पितामह दा धर्मराज युधिष्ठिर कन्नै चला दा। कोई कंजूस बंदा हा ते पैसा नहीं खर्चदा। आखदे कंजूस बंदे दा धन जेह्ड़ा ओह् व्यर्थ जंदा, ते बुज्झी दी अग्गी च जेह्ड़ी आहुति ऐ ओह् बी व्यर्थ जंदी। जेह्ड़ी अग्ग बुज्झी दी होवे ओह्दे च स्वाहा करना, ओह् देवतें सदा नहीं पुज्जनी थुआड़ी आहुति। अग्ग बुज्झी दी होवे ते आहुति होंदी। अग्नि बुज्झी च आहुति देनी व्यर्थ जंदी, कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा। कंजूस बंदे दा पैसा भी जेह्ड़ा ना, ओह् भी व्यर्थ जंदा। इ'यां कां कुत्ते खंदे। उ'ऐ परमंडल आह्ली बुड्ढी आह्ला स्हाब होंदा। जि'यां परमंडल गी सगवाह करा दा ना, परमंडल करना हा मैं मंदर च सगवाह, ते उत्थे गेटा दी इक बुड्ढी रौंह्दी ही, ते ओह् पैसे मंगदी ही लोकें कोल। ते बुड्ढी इक दिन ओह् मरी गेई ते मैं भी उत्थे ही। ते जिसलै बुड्ढी मरी गेई ते ओह्दा अग्गें पिच्छें कोई नहीं ही, पुलिस आह्ले आए, लाश कड्ढनी ही अंदरा। बुड्ढी कोलों 7 लक्ख रपेआ निकलेआ मंगी मंगी। इक तोड़ा ठीपे निकले, हैं? ते मंगी मंगियै ते अंदर तोड़ा रक्खे, ते ओह् पैसे कौन लेई गे? सरकार लेई गेई। केह् फायदा ओह्दा मंगने दा, पैह्लें दस्सो। तां आखदे, जेह्ड़ा जोड़ी ओह् छोड़ी आ, जेह्ड़ा देई ओह् लेई। गंगा दे किनारे जेह्ड़ा कश्ट ते बड़ा होंदा ही करने गी, पर करी लैना चाहिदा। इत्थे कीते दा जेह्ड़ा ओह् महाराज जी सुन्ने दी कलम कन्नै लखोई जाना, सुन्ने दे पैन्ना कन्नै लखोई जाना जेह्ड़ा गंगा दे किनारे करी। स्याही भी सुन्ने दी बनी। ते केह् आखा दे? कंजूस बंदा हा कोई, ते पैसा नहीं खर्चदा। बस्सां चली पेइयां हरिद्वार, पंज बस्सां चली पेइयां, ते कंजूस बंदा जेह्ड़ा ओह् भी बेही गेआ बस्सा च बगैर कराए दे। ओह् सारे बंदे आखदे, "महाराज, एह् बंदा बगैर कराए बेही गेदा, इसी बाहर कड्ढो, रस पाए दा जी।" उसी खिच्चियै बंदे बाहर कड्ढन, ते उन्नै ऐसा डंडा फड़ेआ, ऐसा डंडा फड़ेआ, नेईं खचोआ। ते इक बंदा बोलेआ, "लेई चलो यार, कुतै गंगा न्हाओगे ते भी पाप धुची जागे।" ते ओह् भई आई गेआ गंगा। गंगा आई गेआ ते गंगा जिसलै न्हौन लगे ना, ते पंडे गी पता लग्गी। पंडे गी पता लग्गा कि गड्डियां जम्मू दा आई दियां। पंडे ने भी बेही पाई ते गेआ आई। जेह्ड़ा जेह्ड़ा न्हाइयै बाहर निकले, आखदा, "10 रपेऽ देओ ते नांऽ लखाओ, असें कुत्थूं खानी ऐ?" ते जेह्ड़ा जेह्ड़ा न्हाइयै आवे, 10 रपेऽ देवे। ते कंजूस बंदे ने जिसलै दिक्खेआ, ओह् 10 रपेऽ देने पवा दे, आखा दा, "मैं निं न्हाना।" एड्डी दूरा हरिद्वार पुज्जियै ते न्हा दा 10 रपेऽ। ओह् बंदे आखा दे, "न्हा जल्दी यार, सरां च जाचै, उत्थै लंगर बना दा, खाचै कुतै।" आखन लगा, "मी निं न्हाना।" चलाक इ'यै नेह् बड़े होंदे। आखन लगा, "लोकें गंगा ने रातीं केह्ड़ा सुत्ती जाना ऐ, ते रातीं पंडा जिसलै सुत्ते दा होग ते मी न्हाई लैन, रातीं बी गंगा बगनी।" हैं? चलाक ते है। चली गे सरां च। जिसलै सरां च आई गे ते बाकी आह्ले थक्के दे हे बेचारे, पैह्ले दिन सारे सेई गे, ओह् निं सौए, क्योंकि उ'नें चोरी न्हौना। जिसलै 12 बजे ते चली पेआ ओह् भी राम राम, राम राम, इ'यै ले राम राम बड़ा करदा। गेआ जिसलै न्हौन लगा, कपड़े खोह्ले, सोचन लगा, सामने पंडे दी हवेली ऐ, कुतै न्हौंदे होई बाज आई ते कुतै पंडा निं जागी पवै। चलो गंगा सारी गै इत्थै, थोह्ड़ी जेही ख'ल्ल न्हाई लैना। जिसलै ओह् महाराज जी ख'ल्ल चली गेआ कूशा घाट कोल, जिसलै कूशा घाट गेआ ते न्हौन लगा, कपड़े खोह्ले, मारी चलोबी, भई 10 रपेऽ बची जाग। पंडा ते निं आया, पर अंतर्जामी भगवान ते सब जानदा, सारे ढिल्ले गी, हर बंदे गी जानदा। भगवान ने पंडे दा रूप बनाया, पग्ग रक्खी उप्पर, बेही फड़ी दी ते पैन फड़े दा ते आखदा, "जजमान जी, बाहर आओ।" मैं आखेआ, "बस्सा च 52 सुआरियां न, 52 दे पैसे आए, इक सुआरी कुद्धर गेई ऐ?" महाराज जी, कंजूस बंदे दी कोई गल्ल रैह् निं। ओह्दे कोल इत्थै बी आनियै बोलना निं होना, इत्थै बी उ'नें चलाकियां करनियां। ते महाराज जी, जिल्लै दिक्खेआ जजमाना ने, कंजूस बंदे ने, सामने पंडा गंगा दे किनारे, आखदा, "जजमान जी, बाहर आओ, नांऽ लखाओ, इक नांऽ रेही गेदा।" आखदा, "निं औना ऐ।" उ'न्नै आखेआ, "ठंड बड़ी ऐ, जनवरी म्हीना ऐ।" आखदा, "मरी जाङ, लेकिन निं देने 10 रपेऽ।" महाराज, भगवान ऐ ओह्। भगवान ने सोचेआ, कंजूस ऐ, देने आह्ला नेईं। पंडे गी आखन लगा, "तुगी रातीं बी नींदर आंदी?" आखन लगा, "जे जजमाना गी नींदर निं ते पंडे गी कुत्थूं होनी?" क्योंकि कृष्ण ऐ, भगवान ऐ। बाहर आओ। फिर उ'न्नै सोचेआ कि देना निं, उ'न्नै आखेआ, "ठीक ऐ, फिर जे नेईं तेरे कोल पैसे ते तूं बेही पर लखाई ओड़ ते मिगी घरा आनियै लेई जाए, कुतै औङ जम्मू दे लेई लैङ।" आखदा, "एह् गल्ल करियै ड्रैस गै गलत लखाई ओड़ी, कि'यां होग?" ते जेह्ड़ा 12 बजे आई सकदा पंडा बनी, ओह् घर बी तुप्पी सकदा। आया महाराज जी बाहर, ड्रैस लखाई आया गलत। लखाना हा मूले चक्क ते लखाई आया रठाना। हैं? ते नेईं पता लग्गग पंडे गी। हून भगवान हा, पंडा होंदा ते 10 रपेऽ लखोई गे, बड़ा दुखी होआ, बहुत दुखी मन होआ। ऐवें गंगा आया, ऐवें गंगा आया करी आए बड़े बड़े। जिसलै गड्डी बापस गेई, घर आह्ली ने दिक्खेआ, भई शुक्र ऐ कुतै पैह्ली बारी गंगा होई आया, न्हाई आया, मबारक ऐ। घर आह्ली ने महाराज अग्गें welcome लिखे दा दरोआजे च, फुल्ल खलारे दे। जिसलै ओह् आया, अग्गें ओह् दुखी सड़े फकोए दा, भई 10 रपेऽ दुहार चढ़ी गे। घर आह्ली आखदी, "रुको, रुको, रुको, तेल चोई लैंदे।" दफा हो परे, तेल चोआ दे। तुगी बड़ा कर्जा चढ़ी गेआ 10 रपेऽ। ओह् तेल लैन गेई, अंदर लंघी। जिसलै महाराज जी घर गेआ, म्हीना हारा होई गेआ। सोचन लगा, "नूंह पंडे गी पता लग्गना।" ते भगवान जानदा। इक दिन भगवान ने बल्ले दी डोल पंडे दा रूप बनाया ते ठेही ठक्क ओह्दी गली दे विच प्रगट होई गेआ। वाकया सपने पौंदा पंडे कोल भाई। पंडे गी ते दिक्खियै बंदे गी इ'यां कंबनी पेई जंदी ऐ महाराज। डर लग्गन लगी पौंदा पंडे गी। हून जिस दिन में आया, मेरे कोल बी केदारनाथ दा पंडा आए दा हा। जिसलै आया ते मेरा रंग उड्डी गेआ। तो में सी पंडे ने बेही फड़ी दी, जिसलै दिक्खेआ, फटोफट नट्ठा करै। गली च खिट्ट बट्ठियै नट्ठा, आखन लगा, "बमारी इत्थै बी I ऐ, में ड्रैस बी गलत लखाई आया, फिर इत्थै आई ऐ।" दौड़दा गेआ, घर आह्ली गी आखा दा, "जल्दी कर, जल्दी कर, जल्दी सुट्ट रजाई मेरे उप्पर।" ओह् आखन लगी, "अप्रैल म्हीना जा दा, रजाई कर, केह् गल्ल, कोई बुखार होई गेआ केह्?" उन्नै आखेआ, "नेईं, पंडा आई गेआ हरिद्वार आह्ला, रजाई सुट्ट।" उन्नै आखेआ, "पंडा आई गेआ ते खरी गल्ल ऐ, चलो घर आई गेआ, लोक उत्थै देन जंदे, घर आई गेआ ते माड़ा कोई चौलें दी त्रांबड़ी दिन्ने।" आखा, "चुप, चौलें दी त्रांबड़ी देआ दी ऐ, में उत्थै बी देई आया, तूं इत्थै देई।" ओह् महाराज कंजूस बंदे दे थल्ले पेई गेई। उन्न केह् कीता, घर आह्ली गी मन्नने पेई, उन्न बी रजाई सुट्टी ओड़ी उप्पर। ते आखन लगा, "तूं इ'यां कर, हून रजाई सुट्टियै ना, पंडा इद्धर ही आवा दे, तूं मेरा खट्टा दा पावा फड़ियै ते रोन लगी पे।" ओह् आखदी, "ओह् कैह्ली?" आखदी, "ओह् कैह्ली?" आखन लगा, "जिसलै बाज मारग ते आखेआं, चली, आपे चली जाग, रोंदे गी दिक्खियै चली जाग।" हून भई रोन बी तां औंदा जे अग्गें कोई मरे दा होवे, इ'यां रोन कि'यां आना उस बेचारी गी? उन्न बेचारी ने मन्नने पौंदी हून घरै आह्ले दी गल्ल। रजाई सुट्टी, पावा फड़ियै ते हून अग्गें सुट्टेआ दपट्टा, हून पता निं रोआ दी ही जां कोई गीत गा दी ही। करा दी मुन मुन ऐ। इन्ने धड़ी पंडा आई गेआ, बूआ च आखदा, "जजमान जी, ए जजमान जी।" आखन लगी, "केह् करना ऐ ते अंदर आई आवा दा ई।" आखन लगा, "तूं रोना शुरू कर दे बस।" ते आखन लगी, "पता केह् होंदा, देई ओड़ने ना 10 रपेऽ, घर आए दा।" "10 रपेऽ देआ दी, तूं रोने आह्ला कम्म कर।" ओह् बेचारी रोन लगी पेई। इन्ने चिरे च रोंदी रोंदी ओह् बाह्रा गी आई। पंडा आखन लगा, भगवान रूपी पंडा, "जजमान होर कुत्थै न? 10 रपेऽ लखाई आए हरिद्वार, ते में आखेआ चलो आए दा ते लेंदा जन्ना बरसोद।" आखन लगी, "केह् करना, बाह्रा आया, इ'यां अटैक होई गेआ।" ते आखन लगा, "है जां चली गेआ?" आखन लगी, "चली गै गेआ हून।" एह् मरी गेआ, एह् मरी गेआ। उ'नें सोचेआ आपे बैठी जंदा। ओह् भगवान हा, आखदा, "कोई गल्ल निं, फिर में थुआढ़ा पंडा आं, हून एड्डी दूर आए दा ते जजमाना गी लकड़ी देइयै गै जन्ना।" भगवान, भगवान होंदे केह् होंदे? भगवान गी कु'न केह् आखदा? कंजूस बंदे कोल रब्ब गुजारे। कंजूस बंदा इत्थै बी निं पुन्न होना ओह्दे कोल। इत्थै बी कोई हेरा-फेरी करियै जा। ओह् बेही गेआ बेह्ड़े। जिसलै बेह्ड़े बेही गेआ ते आखन लगी, "हून केह् करना ई मोया?" हून जो बेह्ड़े बेही गेआ, देई ओड़ 20 रपेऽ। आखन लगा, "चुप कर, 20 रपेऽ देआ दी, रोन ते रोंदा, रोने आह्ला कम्म कर, बेही गेआ ते बौह्न दे, नेईं देने 10 रपेऽ।" भला इक रजाई होर सुट्टे। लै, ओह् गर्मी दे बिच साह् बी रोकी बैठा 10 रपेऽ वास्ते। इन्ने चिरै गी महाराज जिसलै ओह् रोने राने दी आवाज आई ते ओह् गली म्हल्ले आह्ले बंदे जेह्ड़े शरीक भ्राऽ बलादरी दे लोक कट्ठे होई गे, आखन लगे, "भरजाई केह् होआ?" ते सामने बैठे दा पंडा ओह् दस्से गे। ओह् रोआ दी ही, उ'नें बी सोचेआ भी रोआ दी तां पूरा होई गेआ होना, केह्ड़ा पता अजकल लग्गा दा अटैक करी। ओह् बी आखन लगे, "यार, 3 बजे ने, 4 बजे दे पैह्ले पैह्ले संस्कार करी ओड़गे ते गल्ल खरी ऐ।" ओह् खरा भला अंदर पुट्ठा पेआ। ओह् बी निं अंदर गे, उ'नें बी फटोफट मिस्त्री बुलाया ते अर्थी बनाना शुरू करी दित्ता। अर्थी बी त्यार होई गेई महाराज, पूरा पिंड कट्ठा होई गेआ, अंदर कोई निं जाए। अर्थी त्यार होई गेई, जिसलै पंडा दिक्खा दा, भला पागल बंदा ऐ, अजें बी निं मन्ना दा, अर्थी बी बनी गेई। इन्ने चिरै गी आखन लगे, "भाई, जिन्न जिन्न मूंह दिक्खना, दिक्खी लैओ।" आखदे निं लास्ट च, हून मूंह दिक्खना कोह्दा? ओह् ते अंदर केह् सवाल? आखन लगे, "जिन्न जिन्न मूंह दिक्खना, दिक्खी लैओ।" घरै आह्ली बोल्ली, "भई चलो, पैह्लें मिगी गै दिक्खी लैन देओ," क्योंकि उ'न्नै सोचेआ, समझानी आं, ते हून ते पूरा पिंड ऐ बेह्ड़े बेही गेदा, अर्थी बी बनी गेदी ऐ, देन लगे ना हून तूं। घरै आह्ली गेई रजाई चुक्की, आखन लगी, "मोया, 10 रपेऽ देई ओड़, हून लोक कट्ठे होए दे, कैह्ली तमाशा बनाना? 10 रपेऽ देई ओड़, अर्थी बनी गेई।" आखन लगा, "बनदे बनदी ऐ, निं ओ देने।" ओह् आखन लगी, "लेन लगी निं।" आखन लगा, "लेन ते लेंदे न, देने ही निं ऐ।" नेईं मन्नेआ महाराज। जिसलै नेईं मन्नेआ, भगवान ने आखेआ, "भला बसरम बंदा ऐ।" हां, फिर भगवान कोई पंडा बोलेआ, आखन लगा, "भई, में थुआढ़ा पंडा सारे ग्रां दा, मिगी बी मूंह दिक्खी लैन देओ।" भगवान गी ते पता हा जींदा ऐ। भगवान अंदर गेआ, उ'न्नै दरवाजा बंद कीता, रजाई चुक्की। भगवान ने आखेआ, "जजमाना, 10 रपेऽ देने, नेईं देने?" आखन लगा, "नेईं ओ देने।" आखन लगा, "फूकन लग्गे?" आखन लगा, "फूकी ओड़े।" महाराज जी, जिसलै उ'न्नै आखेआ, "फूकी ओड़ो, नेईं ओ देने," उस पंडे च मुरली आह्ला प्रगट होई गेआ। उ'न्नै आखेआ, "वाह, कंजूस बंदा होवे ते कोई तेरे आंगर लेखा होवे ते फिर उ'नेंगी दर्शन देई ओड़े।" जेह्ड़ा इन्ना कठिन बंदा फूकने गी त्यार होई गेआ, लेकिन 10 रपेऽ निं कड्ढे। बंसी आह्ला प्रगट होइयै दर्शन देई ओड़े भगवान ने। फटोफट रजाई चों निकलेआ, पैर फड़ी लेआ, आखदा, "प्रभु तुस?" उ'न्नै आखेआ, "भ्रा मेरे, तेरे जेह् कोल मिगी औने पौंदा ऐ।" ते भगवान ने आखेआ, "जे कंजूस इ'यै जेहा बंदा होवे, ते जां फिर दानी राजे बलि आंगर लेखा होवे, ते तां बी औना। बिचाले कोल कुत्थै आना? बिचाले कोल कुत्थै आना?" गोपियां बोलो कृष्ण मुरारी, राधे श्यामा। श्याम मुरारी, राधे श्यामा। गोपियां बोलो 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 राधे श्यामा। हां भाई, इक भजन गाई लैने, ओह्दे बिच कुछ सेवादार अज्ज सोडा लेई आए दे न, तुसें गी बर्फा च रक्खे दा ठंडा सोडा। आहा, दिक्खो कि'यां कालजा ठंडा होंदा। ते तुसें सोडे दी बोतल बोतल दित्ती जाग, पर पियो खाली ते क्यों दूआ चुक्की लै। इन्ने ईमानदार ते कोई निं होऐ। हत्था च पोथियां फड़ना, माधो रड्ड मल गुड्डी आह्ला स्हाब। तो एह् सोडा बंडो सारें गी, इक इक बोतल देओ, इक इक देओ, दो दो देओ। दिक्खो भगवान दी मौज कि'यां बज्झी, कड़ाह् चलदा ई ते सोडे चलदे न। ते मिगी इक बंदा आखा, "महाराज, जलेबियां लानियां न।" ओह् में आखेआ, "ना भ्रा, इत्थै कैह्ली शुगर बधाना ऐ?" हैं? तो इक भजन समां गाग ते उद्धरा सोडा बंडोई जाग। उठ, शैल गाग। उठ जल्दी। समां भजन गाग, तुसें सोडा घुट्ट, जिसलै समां बोले, तुसें घुट्ट भरी लैना। जिसलै थुआढ़ी बारी होवे, ते फिर बोलना बी ऐ। बोलिए वृंदावन बिहारी लाल सच्चे दरबार की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। इन्हां अखियां दा नूर शाह सानू भी पिला दे। इन्हां अखियां दा नूर शाम सानू भी पिला दे। साडा देख देख दिल अज रजदा नैयों, थोड़ी होर पिला दे नशा। थोड़ी होर पिला दे नशा लगी। थोड़ी होर पिला दे नशा चढ़ लड़दा नेईं इन्हां अक्खियां दा नूर, सतगुर सानू बी पिला दे। इन्हां अक्खियां दा नूर, सतगुर सानू बी पिला दे। इन्हां अक्खियां दा नूर, सतगुर सानू बी पिला दे। इन्हां अक्खियां दा नूर, सतगुर सानू बी पिला दे। साडा देख देख दिल अज रजदा ऐ। कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं, कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं। कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं। कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं। तेरा चन्न जेहा मुखड़ा मत्थे मारे लिशकारे। तेरा चन्न जेहा मुखड़ा मत्थे मारे लिशकारे। तेरा चन्न जेहा मुखड़ा दिल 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 मारे लिशकारे। मेरा देख देख जय हो। कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं। कोई होर पिला दे नशा, चढ़दा नेईं। कोई होर पिला दे नशा, चढ़दा नेईं। कोई होर पिला दे नशा, चढ़दा नेईं। इन्हां अक्खियां दा नूर भोले सानू बी पिला दे। इन्हां अक्खियां दा नूर भोले सानू बी पिला दे। साडा देख देख दिल अज रजदा नेईं, कोई होर पिला दे नशा, चढ़दा नेईं। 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 तेरी सोहणियां सोहणियां जट्टां विच गंगा बी कमाल। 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 तेरी गंगा बी कमाल, सानू करदी निहाल। तेरी गंगा बी कमाल, सानू करदी निहाल। साडा देख देख जय हो। कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं। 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 अक्खियां दा नूर सतगुर सानू बी पिला दे। इन्हां अक्खियां दा नूर सतगुर सानू बी पिला दे। साडा देख देख दिल अज रजदा नेईं। कोई होर पिलावे नशा, चढ़दा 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 नेईं। तेरी सोहणी सोहणी बाणी सानू करदी निहाल। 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 सुन सुन दिल अज रजदा नेईं। कोई होर पिलावे नशा, चढ़दा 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 नेईं। इन्हां अक्खियां दा नूर सतगुर सानू बी पिला दे। इन्हां अक्खियां दा नूर सतगुर सानू बी पिला दे। साडा देख देख दिल अज रजदा नेईं। कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं। ओ कोई होर पिलावे नशा, चढ़दा नेईं। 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 कोई होर पिलावे नशा। बोलिए सच्चे दरबार की जय। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ाया जेह्ड़ा बुरा करके आया। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। गुलाबी रंग चढ़ेआ। ओ लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। जेह्ड़ा बुरा गुजर के आया। लाल रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ओ एह् रंग मीरा माई नू चढ़ेआ। मीरा माई नू चढ़ेआ। एह् रंग मीरा माई नू चढ़ेआ। श्याम साडे कोल, सानू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ। चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। शर्मी आया ओनू लाल रंग चढ़ेआ। ओ ते ओनू लाल रंग चढ़ेआ। ओ सानू अड़ियो ओनू लाल रंग चढ़ेआ। माई नू चढ़ेआ। रंग तिलनी माई नू चढ़ेआ। तिलनी माई नू चढ़ेआ। रंग तिलनी माई नू चढ़ेआ। तिलनी करे कलोल, साडा राम साडे कोल, सानू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। बुरा शर्मी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। ओनू लाल रंग चढ़ेआ। सुनो अड़ियो, ओनू लाल रंग चढ़ेआ। ओनू लाल रंग चढ़ेआ। सुनो अड़ियो, ओनू लाल रंग चढ़ेआ। चढ़ेआ, एह् रंग संते भगत नू चढ़ेआ, एह् रंग संते भगत नू चढ़ेआ, एह् रंग संते भगत नू चढ़ेआ। संता करे कलोल, साडा श्याम साडे कोल, सानू किसे दी ना लोड़, चढ़ेआ। ओनू लाल रंग चढ़ेआ, सुनो अड़ियो, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। जेह्ड़ा बुरा शर्मी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ, ओ जय हो अड़ियो, ओनू लाल रंग चढ़ेआ। सुनो अड़ियो, ओनू लाल रंग चढ़ेआ। एह् रंग सारी संगत नू चढ़ेआ। ओ एह् रंग सारी संगत नू चढ़ेआ। कलोल सानू सतगुर साडे कोल, सानू किसे दी ना लोड़, सानू लाल रंग चढ़िया। जय हो अड़ियो, ओनू लाल रंग चढ़िया। सुनो अड़ियो, ओनू लाल रंग चढ़िया। की जय। एह् रंग छोटे दा चढ़ेआ। जय हो। इ'यै चार दिन जेह्ड़ियां मौजां मारदियां, हैं? मौजां मारियै, एह् मौजां तुसें गी रातीं सुखने च लब्भा करदियां। आओ, फिर गंगा दी कथा सुनो, फिर गंगा दी महिमा सुनो। बड़ी सुंदर कथा भगवान भोले बाबा सना दे माता पार्वती गी। भगवान शंकर आखा दे, हे मां, हे पार्वती, मनुष्य देह त्याग के पश्चात गंगा में स्नान करके मनुष्य देह त्याग के पश्चात तुरंत वैकुंठ में चला जाता है। जेह्ड़ा गंगा च स्नान जिन्नै कीते दा होवे, शिव जी आखा दे उसी जमदूत लैन नहीं औंदे, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे। जिन्नै गंगा स्नान कीते दा होवे, उसी जम दी त्रास कोलू बंदा दूर होई जंदी, उसी भगवान दे पार्षद लैन औंदे। जो 100 योजन दूर से भी, सुनो, 100 योजन, 1 योजन च 4 करोड़, 1 करोड़ च 1.5 मील होंदा, 1 मील च 1.5 किलोमीटर होंदा। क्या करे, जो 100 योजन दूर से भी गंगा, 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 गंगा का उच्चारण करता है, हे पार्वती, सब पापों से मुक्त हो श्री विष्णु लोक को चला जाता है। जय गंगे मैया की। इक बारी जय बोलने कन्नै थुआढ़े 100 जन्म दे पाप धुची जंदे। केह् आखा दे? शिव जी आखा दे, पार्वती, जेह्ड़ा 100 योजन दूरा बी, 100 योजन किन्ना होग? जम्मू बी लगदे। जा। गंगे हर हर गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे, काशी पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, काशी पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, हरि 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि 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 ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हरि ओम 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 नमः शिवाय। सुनो। जय राम। भगवान शिव कहते हैं, पार्वती, जो 100 योजन दूर से भी गंगा, गंगा, गंगा का उच्चारण करता है, वह सब पापों से मुक्त होकर श्री विष्णु लोक को चला जाता है। गंगा मैया की जय। 100 योजन दूरा भी कोई गंगा दा नाम लेई ओड़े, शिव जी आखा दे, पार्वती, ओह भी विष्णु लोक होई जंदा, उसी जमदूत लैन नहीं आंदे, उसी नारायण दे पार्षद लैन आंदे। एह सच मन्नेओ, पुराण उप्परा कथा सना दा मैं। फिर अग्गे सुनो, ब्रह्म हत्या, ब्रह्म हत्यारा, गौ घाती, शराबी और बाल हत्यारा, बाल हत्या करने वाला मनुष्य भी गंगा जी में स्नान करके सब पापों से सूख जाता है। बोलो गंगा। एहदे विच लिखे दे हरिद्वार ते कुत्थे कुत्थे खर की पैड़ी, उषा व्रत। नारायण। तो नारायण। तो शिव जी ने विष पीता ना समुद्र मंथन दे समय, उस विष गी बचाने लेई ओह गंगा दे किनारे आए। एह गंगा जेहड़ी ना, एह बंदे दे गर्मी गी खिच्ची लैंदी ऐ। नील पर्वत जेहड़ा उसी नील का, नील पर्वत जेहड़ा उसी नील का, नील बुरा हाल। हे पार्वती, कनखल तीर्थ, हे पार्वती, कनखल तीर्थ में स्नान करने से मनुष्य का पूर्व जन्म नहीं होता। जेहड़ा कनखल न्हाई लैंदा, ओह दोबारा जमदा मरने कोलों परे होई जंदा, ओह मेरे लोक भी आई। ते तुस कल्ला न्हाई लैओ। उत्थे कदस्तर पानी बुरश करियै शैल इ'यां पवित्र होइयै बौह्ना। एह होई 12वीं सोच। मल मूत्र दा त्याग करियै पवित्र होना, एह 12वीं सोच। इक अंदर दी सोच, अपने विचार शुद्ध रखने, अपने विचार पवित्र रखने। अपने विचार पवित्र रखने, इसी सोच आखदे। राग जेह्ड़ा होंदा ऐ, पैह्ला लक्षण सोच होंदी, पवित्रता होंदी। पवित्र होगे ओ तुस ते थुआड़ी पूजा देवतें स्वीकार करनी ऐ। अगर तुस पवित्र नेईं, थुआड़े पवित्र वस्त्र स्वीकार करनी ऐ। अगर तुस पवित्र नेईं, थुआड़े पवित्र वस्त्र नेईं, पवित्र माफ करनी ऐ। कुसा दे अवगुण नेईं करना, ओह् भक्त दे लक्षण। ओह् भक्त दे लक्षण। जेह्ड़ा सोच पवित्र, सत्य, क्षमा, कुसा दी गलती गी अनदेखी। संसार दे पियां विच जेह्ड़े, ओह् कड्ढो कड्ढी नै करदे। जिस तुंबे नल देवें गुड़ती, ओए उसा दे नल पानी। ओ जेड़े आए न बंदिया मेलो, तेरे मरने वाले। कोई ना बहनी ना शाम। ओ बाणी के विच लिखिया है, वेद विद्या सारे दुखी बंदा जेह्ड़ा नरका च पा। जे लोकें दे दुख करने आह्ले सुभाऽ ना, दोखी अग्गें बधदा नहीं, बधदा नहीं। दोखी बंदा जेह्ड़ा ऐ, ओह् गंदा बंदा होंदा। नरक च जेह्ड़े आए दे, उ'नें बासी रोटी बड़ी पसंद। नरक च जेह्ड़े आए दे, उ'नें बासी रोटी बड़ी पसंद। वैसे ते जेह्ड़े लोक सत्संग सुभाऽ होंदे न, ओह् मार्ग नहीं, ओह् मार्ग नहीं। उं'दा जवाब तगड़ा। आखा, "मेरी कुड़ी दी नौकरी लग्गी, सारा म्हल्ला गै बोलना बंद करी ओड़ेआ।" मैं दस्सो, एह् ते हाल ऐ दुनिया दी माए। ओह् खुश होवो, ओह् खुश होवो, कोड़ेओ, कोई साढ़ी बच्ची नौकर होई ऐ, हैं? खुश हो जे साढ़े म्हल्ले दी बच्ची नौकर होई ऐ, अग्गें बधग। पर म्हल्ले आह्ले मूंह गै लाना छोड़ी ओड़े। एह् ते हाल ऐ। इन्ने कलेजे साढ़े कमजोर होई गे। जि'यां गुआंढियां मबारक बी देन जाना, पर मबारक देने आह्ला कोई मूंह गै निं देना। मबारक दे मूंह गै निं देना। मबारक दिंदे गै खरे अगले दे घर रोन लगी पौंदे, गै खरे अगले दे घर रोन लगी पौंदे। कन्हैया यशोदा दे घर होया, सारे ब्रजवासी जो मनाना शुरू करी। पूरे ब्रजवासी खुशियां मना। ते इत्थै म्हल्ले कुसै दा मुड़ा होऐ, एह् लोक बड़े पुणे करने। जल्दी कर। महाराज, बड़ा मुश्किल। भगवान दे दिक्खो, संतें दे लक्षण सारे। अग्गें सुनो केह् आखेआ। पैह्लें गंगा दी महिमा, गंगा दी महिमा। सोच सत्य और क्षमा से युक्त, राग द्वेष से दूर, वेद विद्या के विचार का ज्ञाता, नित्य अग्निहोत्र और अतिथियों का सत्कार करते हों, ऐसे मेरे भक्त हो। नित्य रोज जेह्ड़ा हवन करदा होऐ, ओह् बी मेरा भक्त। अग्निहोत्री, अग्निहोत्री ब्राह्मण, जेह्ड़े नित्य अग्नि दे दर्शन करदे न, जेह्ड़े नित्य अग्नि च होम करदे हो, ओह् मेरे भक्त न। जि'यां मैं रोज हवन करना, अग्नि कन्नै ठाकर दे, ओह् ठाकर दिक्खो पूरे कन्नै कन्नै चला। ते तुस आइयै भगवान, भगवान दा घर बेचारा भुक्खा लोड़सा। आखा दे, अतिथियों का सत्कार, जेह्ड़ा अतिथियों का सत्कार करदा होऐ, ओह् बी मेरा भक्त। अतिथि कोई आई थुआढ़े घर न्हेरे सवेरे, चलो, जिन्ना होई सके इन्ना ओह्दा सत्कार करो। जि'यां मिगी सवेरे आखा दे बंदे, महाराज, बड़े लोक औंदे जा दे न, बधदे जा दे न, में आखेआ, यार, ओह् आवा दे बेचारे साढ़े कोल न, उ'नेंगी पता भई साथी साढ़ा भगत ऐ। भक्ति पूर्वक जेह्ड़ा मेरी लीलाएं दा गान करदा ऐ, जेह्ड़ा मस्ती विच पढ़दा रौंह्दा, स्वाध्याय करदा रौंह्दा, गीता पाठ, भागवत पाठ, शिव पुराण दा पाठ, एह् पाठ स्वाध्याय लग्गी रौह्ना। स्वाध्याय करने कन्नै बी मन पवित्र होंदा। व्यर्थ मन गी बेह्ला नहीं छोड़ना, बेह्ला मन शरारती बनी जंदा। उन मनुष्यों को मेरा भक्त जाना, उन भक्तों की निंदा करते हैं, वह मरने पर बार बार कुत्सित योनियों में पड़ते हैं। आखा जेह्ड़ा ऐसे भक्तें दी निंदा करदा ऐ, छेती अग्ग च उसी सुट्टना मैं, जेह्ड़ा इ'यै नेह् महापुरुषें दी निंदा करदा ऐ। पुण्य के भागी होते हैं। आहा। जेह्ड़ा रोज भगवान दी विग्रह दा पूजन करदा ऐ, कोई भगवान दी मूर्ति, चार हत्थ, सालीग्राम, शिवलिंग ऐ। शिव द्रोही मम दास कहावा। पूजन करता है और गोमती जंगल की पूजा करता है। आखा वो नित्य ही जींदा रहता दुनिया पर। दुनिया तो मरने के बाद मुक्त होती है। वहाँ निस्संदेह मूर्ति मौजूद रहती है। वहाँ यदि मंत्र द्वारा मूर्ति की स्थापना करके पूजन किया जाए तो वह पूजन कोटि गुना अधिक पुण्य देने वाला तथा कर्म, धर्म, अर्थ, काम और मोक्ष प्रदान करने वाला होता है। जेह्ड़ा कोई मनुक्ख भगवान दी मूर्ति दी स्थापना करियै फिर ओह्दी पूजा करदा ऐ, कृष्ण भगवान दी, कथा च बी भड़कदा ऐ। पुरुषों को मूर्ति में भगवान का ध्यान, बड़े बड़े पातकों का नाश करना, नित्य निरंतर स्मरण करना चाहिए। दीन नाश करना, नित्य निरंतर स्मरण करना चाहिए। दीन चतुर इं'दे बी भगवान दा रूप दिक्खी। बोल सियापति रामचंद्र, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय, राधे गोपाल भगवान।